हाँ, यो एक काम है, हाथ ए धोई जाइए। वो बर्तन कोन दिखते तने? दिखै हैं, कद नाटूं मैं? दिखै भी सैं, नाटै भी कोन तो करै भी कोन तू। तो के बात फिर, रोज हाथां पै धर धर खाओ हो, बर्तन धुपते होंगे, उन्हां में रोटी खाते होगे। आधी हाण मैं धोऊं सूं। सारा दिन घर में राणी घाण ना राख्या कर माँ। कौन सा दिन धो दिया अपणा जूठा? कभी कोन धोती तू तै। नू क्यां तै कहै बर्तन मैं धोऊं? तो ये क्यां तै कोन धोए, तो ये नू बता दे। जब नू बेरा अक उड़ै घाम आवै है, सांझ में 4-5 बजे छाया होगी, जब बे धुपेंगे। तो पहले तो कलेश ना होणा चाहिए इस बात पे। अच्छा, घाम में काम कोनी होवे? मेरे पै तो कोनी हो माँ। वाह, कोनी करा जा मेरे पै तो। राजा की बेटी सै तू तो। ना, राजा की तो बेटी कोन्या। फिर? इतनी भी भिखारी की छोरी कोन्या अक आगे आगे नौकरां की ढाल लागी रहूं। नौकर होया करे के घर में काम करणिये? तो मैं नाटी कद हूँ, सांझ ने धो दूंगी। रसोई में सिंक भी है अपने, उसमें भी धो सकै है। इसा तो यो राजमहल कोन्या जो थमने दो चार किल्ल्यां में बणवा राख्या है। ये छोटी छोटी ओबरी है, बांस हो जाए भीतर रसोई में, ज्यां मारे कोन धोती। तू राजमहल में आण जोगी सै के? अर वा देख तेरे चाचा की छोरी, अपणी सासू का पेट का पाणी भी कोनी हालण देंदी। थमने बहुत बेरा, वा सासू का पेट का पाणी भी कोनी हालण दे। उसकी सासू इज्जत आली है, शर्म आली है, जो चार दीवारी तै बाहर बात कोन जाण दे। थारे की ढाल किरली कोन मारे वा। हाँ। धत्तू ले ल्यो एक। दूसरा का वो कोन्या पार पड़े। हाँ, दूसरा का घी, वो का करें, दूसरी थाली में घी घणा लागे वो सै। थमने, हाँ। थमने घणा लाग रहा, मन्ने कद कह दिया बात अक उसकी सासू बढ़िया है? तो तू एक सासू बढ़िया क्या कोनी, वो बहू बढ़िया है। तो मन्ने कद कही है या बात अक उसकी सासू बढ़िया है? मन्ने तो ना लगता, दूसरे की थाली में घी घणा थमने लागे है, जब बे तो उसकी बहू प्यारी लागे है। अच्छा। अच्छा। बहू प्यारी लागे, काम करे है, वा तेरे ढाल कोनी मस्के मारदी। माथा मारे। बकवास करे, घणी बकवास आ रही, आ लेण दे मेरे बेटे ने आज। न्यू बिना कोन मानना तू, मन्ने ये फोड़ने पड़ेंगे ये भांडे। के लिकड़्या? लॉटरी लाटरी लगी? किमे ना लिकड़्या, के बात? तू बेरा ना। माँ ने किमे कही कोन्या? क्या की? हाय, बारणा आगे बैठी है चौकी लाए, बेटा ना जाण दे, बेटा ना जाण दे। 2 घंटे हो गए, कठ सूख गए उसके। वो तन्ने बेरा फिर, कहनी की होती इसमें। तो मैं जब भी तो बूझूंगी, मैं कही कोन के? मैं तो कहंदा ए कोन के, मैं ना किमे सुणदा। तो अपनी माँ ने नू तो शिक्षा दे दो। अब आज 24 घंटे घर में किरली मारे जा, क्यूकर है वा नू, नू मन पर ते उतरे है। नू ना सोचेगी वा आगे मेरी सेवा करेंगे बढ़िया। मन्ने शुरू में तू भी समझाई, माँ भी समझाई, कोई सी नहीं मानी। खोल दिए जेवड़े। ना, मन्ने एक बात बताओ, तो मैं तो थारी माँ के अलावा किसे दूसरे की तारीफ ना करती, उसने दूसरे की बहू किस तरह सुथरी लागे? रोटी तो दोनों टाइम मेरे हाथां की खा, चाह उसने दोनों टाइम मेरे हाथां की चाहिए, बड़ाई वा करे दूसरे की, क्यों? उनने का जाके खा लो फिर। सोच की बात है, नू सोच ले तेरी बड़ाई करण लग रही है, सुणे ना तू। कमाल हो गए। नू फिर ले तेरी बड़ाई फिर तो टूक पाण की टाल करूँ थारे घर क्या, कह्या करो अपने माँ बाप ने थम पोओ खुद अर नू सोचो बहू ने पो के दिए हैं। हाँ, तो बिना कलेश तो बढ़िया है। चलो कोई ना, फिर यही बात कर दियो तो कोई दिक्कत कोन्या। मन्ने मत बता दिए भजन। ना, क्यों ना बताऊं थारे ती? क्योंकि देख, तन्ने थारी माँ तो लड़ाई कर जब आगे पाछे या बात जोड़ा के मेरा छोरा ना लेण दे, मेरा छोरा ना लेण दे, छोरा बेरा नी के सह देण लग रहा है। सह कुछ नहीं। सह तो दे रहे हो और किसी का नाम ना लेंदी, अपने खसम का ना लेंदी, तेरा बापू ना लेण दे। माँ तो कह्या करे, माँ किस पे कूदे? बेटा पे कूदे, लुगाई किस पे? वो लोग पे। तो जब फिर नौटंकी क्यां तै करया करो, माँ तो जवाब दूं सीधे सीधे। हाँ, मैं जवाब दिया है। माँ देख, तू जाणे वा जाणे, मैं बीच में ना बोलूं। फिर क्यां तै कूदे? ना तो माँ मानना है, ना तू मानना है, तू भी कूदा है। तो मैंने करके दिया, मैं अपना काम अपने हिसाब तै, अपने टाइम के हिसाब तै करूंगी, कौन के हिसाब तै करूंगी? अरे तो फिर कलेश क्यों करे? काम कर ले, अच्छी बात है। थारी माँ ने पूछो क्यों करे कलेश? तो सुणे ना, इग्नोर कर दे। क्यों, किस तरह कर दूं? लड़ाई करना जरूरी है? हाँ ठीक सै माँ, बढ़िया होंगे, बात खत्म, जिद्दी बांधनी जरूरी है? या बात मेरे तै मत समझाओ, तो या बात उस तै समझाओ, मेरे तै तो डबल उम्र पी रही है, समझे? मेरा साला माथा खराब कर दो, घर नंबर दे, मेरी ऐसी समझ नहीं आती। बस तो मेरा गल भी ना ये तो डबल उम्र है ना, मैं जब कहूँ। हाँ, ठीक सै। माँ का स्वभाव चेंज ना हो। करना पड़ेगा जी, नू थोड़ी बात तेरे ला कर लेन दूं। क्यों? तब 25-26 साल की तू के बात, तो थारी दादी गैल भी नू खसिये राख्या करती के? कोनी राखे ना, थारी दादी राख्या करती ना खसिये। हाँ, तो मैं तो बस फिर ही मेरे तै दब के रहने में के दिक्कत है? मैं कहूँ, दादी गैल पड़्या करती खसिये, तो दादी पाड़्या करती, माँ की हिम्मत ना थी। तो मैं जब तो कहूँ, वो स्वभाव किस तरह बदल गया? तेरी इब किस तरह शेरनी बन गई? ये तेरी सासू वो स्वभाव भी बदल्या है। देख, सासू थी। सासू कोने, शेरनी पाक गई। सासू हो तो टिके जा। ये बताऊं यार, मेरा तो दिमाग के काम नहीं करता साला, समझ नहीं। लोट लो, आराम करो 1 घंटा। घर ना बड़ा आदमी, घर ना बड़ा दे। रेस्ट करो। नू तो सोचा आदमी बाहर तै आया, हारा था क्या, कोई ढंग की बात कर लूं, कोई रेस्ट कर लूं। हाँ, तो 1 घंटा रेस्ट करो। के मतलब समझ आल है, कोई आराम कर लेने दे, कोई सिस्टम। जाके मिला दे चा पानी। ल्याऊं थोड़ी बार में, कोने हुआ, थारी माँ तो बड़ रही है। के लिकड़ रहा है यो? किमे ना लिकड़ रहा हो, थारी माँ बड़ रही है रसोई में, लिकड़ आओगी जब के इसमें हो? कुछ कोने। तो डिलीट क्यों करा है? ना इसकी मैं तो के इसमें लॉटरी लागी ना। जा खड़ी रोटी लिया तू, छोड़, प्या दे जा पाणी, जा रे तमने। समझ में नहीं आ रही के सौदा पा रहा के। लो, लो। धर दे ना, फूंक दे। धर दिया, लो। जा। आ थारी माँ बड़ रही है रसोई, बाहर लिकड़ आओ है। वा जांदी है फेर कुत्ता बिल्ली का मिस सुनाओगी, चाहे उसने उस सिलेंडर तै बात करनी पड़ो, चाहे उस चाले टोपिए तै बात करनी पड़ो, वा बोलेगी, बोले बिना ना डटे वा। तो उसने लिकड़ लेण दो, चाय पाणी पी के मैं आप बना ल्यूंगी। सो जाओ। आराम तै लोट जाओ, रेस्ट कर लो 10-20 मिनट। तू डट सके बिना बोले। मत ना माथा मारो मेरी गैल, मैं कहूँ या बात ना, इतना छो दुआया करो, पड़ जाओ, लो। मन्नै तो किमे लागै पुलिस ने खुआओगी। भूखा सोणा पड़ेगा साला आज भी। अरे सींग फंसा, मारी नींद हराम से। देख ले, कै दिन हो गए इस बाजरे नै, म्हारे आली नै क्याहें का भी लखण कोन्या। न्यू नहीं, इसनै साफ करके धर द्यूं, अक खराब होण लाग रही है चीज। बेशक चाहे उजाड़ हो जाओ, चाहे म्हारा नाश हो जाओ, इस लुगाई नै कोई मतलब नहीं। ना तो सामर सोर का, ना इसा सुथरा करके ना घाल के कट्टे में धर दे, बता, यो फला भी कोना राख्या। आल्ला बाजरा यो है, ए बेकार है, कड़ै करमां में धरी थी। हाँ ए! हाँ माँ। है ना? के है यो? के है? कै दिन हो गए, मन्नै तेरे तै कहती ना, अक बाजरे नै कर दे, कर दे। क्यां तै ना करया तन्नै यो? के करणा है का? करो ना तेरा, इसे मारूं तेरा, पाड़ दूंगी तेरे सिर नै। के करा करे इसका? इन्हें समार के धर नहीं सकती तू, हैं? सारा दिन तो काम करण लग रही थी माँ, टाइम में ना मिल्या। के करे थी? के काम करे है लग रही थी माँ। के काम है वो? हैं? इतना काम मैं पां के बांध के कर द्यूं तन्नै। जो करण का काम हो ना, बस वो ही कर दिया कर, तेरा भला होगा। वो देख ज्ञान की बहू नै, तेरे ताऊ की छोरी है ना वा, हैं? दग्गड़ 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 सारा काम की रेल बना दे है। और शक्ल की भी सुथरी। जैरे का काम ना करे तो आदमी शक्ल का तो फिर माँ, तू पहले देख लेती या बात। तेरी जुबान घणी चल रही है, हैं? एक के देख ल्यूं? हाथ ऊथ मत ना ठावै। क्यां तै? ठीक सै। क्यां तै? उल्टा चोर कोतवाल नै डाटै। काम करणा नहीं, बोले काम का ना काज का, बैरी धड़ी भर नाज का। यो काम तो माँ तू भी कर सकै, तेरे टूट ना रहे। जवाब, उल्टे जवाब, उल्टे जवाब देगी के तू? घेटी में गूठा देकर और धरती में काट दूंगी मेरी सुसरी नै। हाथ मन्नै भी ठाणे आवै है माँ, ठीक सै? ठाइए, ठाइए, ठाइए। लाई हाथ। बोटे बोटे कर दूंगी, समझगी? जड़ां तै दूर रह्या कर, ना कच्ची नै चाब जाएंगी। कदे न्यू कहवै ना, अक मेरी गेल्यां के बणी। ये मैं रूह की ना बरण की, ये बिना बाजू के सूट पहरे हांडी जावै, पेरनी किते की। अरे उसनै देख, इसी सुथरी लागै साड़ी बांधी भी। पर पहले लिया वा उसनै। पहले लिया वा उसनै, पहले लिया। क्यां तै कलह मचा रखी तड़के? डाट रे तेरी बहू नै, तेरे पर डटती हो तै। भीतर नै हो ले, सारी हाण गरम करे रहेगी। अर माँ, तू भी थोड़ी थ्यावस रख्या कर, तन्नै न्यू बेरा है, बहुत मुश्किल तै ब्याह होया था। ओ भाई, खुशामद तू कर अपनी बहू की, मैं कोन्या करूं। सारे दिन तो मैं धंधा पीटूं, उसकी गेल्यां जूत फजाई करूं, क्यों भाई? तो तू के दे के हार रहा है? तो धंधा पीटण की टाल कर दे, पर कम तै कम मारै तो हाथ मत उसकै। कुण करेगा? तेरी माँ का लोग करेगा? तो माँ तू टाल कर दिया कर, मैं कर ल्यूंगा। अरे भोलो चपलो के मैं करवा ल्यूंगा उस पै। जो तन्नै ही काम करणा था, तो कुत्ते ब्याह क्यों करवावा था? हैं? तू करी जाणता, अड़ै माणस बधाण का ठेका ले रख्या है के तन्नै? न्यू बता दे एक बार। माँ, समझ जा, कुछ ना धरया, अर कड़ै तू ज्ञान की बहू की कहण लाग रही है, जूत बाज रहा था उनका भी। अरे सच्ची बताऊं आत्मा तो भाई, मेरे मन की बूझै ना, तो थारे तै लाख दर्जे बढ़िया सै, उनका तो बेटा भी बढ़िया और उनकी बहू भी बढ़िया, और मेरा तो कति पुंजा फेर आएगी जम्मा। फिर होंदे घेटी में गूठा दे दे। ना बेरा था, दे द्यूं मैं तो गूठा। तू काम करण की बेशक टाल कर दिया कर माँ, पर मेरी बहू नै किमे नहीं कह देगी। ओ पित्तर, जा। इन हालातां तै पित्तर बनावै हो तू मन्नै, किते ना ब्याह जाऊं मैं। भगवान, घणा ए ना दीदा हांडै था बहू का। परमात्मा, शर्म भी ना आंती इन्नै। उड़ उड़ लोग आके ना माँ बाबू नै न्यू कह दे, मेरी बहू नै किमे ना कह्या कर। अरे म्हारी तो इतनी भी हिम्मत ना होया करती, अक अपनी सासू कै स्यामी बैठ भी जावां। अर देखियो, मेरी बहू, मेरी बहू, मेरी बहू, मेरी बहू। ए, कुत्ते उघाड़्यो, शर्म ना लिहाज ना। कड़ै करमां में इसी तो औलाद धरी थी, इसी बहू। खा लिया कलेजा। ए छोरे, उरै आ। हाँ माँ। के बात है, उन्नै समझा कोनी सकै के? इस तरह लड़ाया जणू तो मेरी देराणी जिठाणी सै वा। माँ, के बताऊं, मैं तो कई बार कह ली, ना तू मानना ना वा मानना, मैं तो कहनी छोड़ दी फिर। अब भाई, मैं मानण नै मैं के कहूँ सूं, मैं काम की तो बताऊंगी उसनै। माँ, काम बता के छोड़ दे, करे तो ठीक सै, ना करे तो अपना आप कर लेगी। सांझ सवेरे करना तो उसने है। अब भाई, भांडे पड़े हो ना, भूंडे लागे सै, कुत्ते मुंह दे दे के जावे, अच्छे लागे सै? लोग आके के कहेंगे, थारे बर्तन इब तक पड़े सै। तो माँ, दो भांडे अपने धो दे, कलेश तो दो बढ़िया। ठीक सै भाई, तू तो लेवेगा बहू की मेर, मेरी क्या न मानना, मैं लगी है के तेरी। ये बात सै माँ बस ले, वा भी न्यू कह जा है, तू माँ की मेर लेगा, मैं तेरी के लागूं? मैं मेर किसे की ना लेंदा, फिर भी बदनाम सूं, कड़ै जाके मरूं मैं। तो एक आधी बात तो समझा दे, कह दे माँ के स्यामी क्यों बोल्या करे, बराबर लड़े है, बराबर है। मैं वाए कहूँ माँ, तू बोले ना कि तो लड़े किस तरह फिर? ठीक सै, मैं बंद कर दी बोलना। हाँ, तो बोले ना उसतै। अरे वो देख परवीन, अरे परवीन की बहू नै देख, जान कोनी, अर आगे आगे तक तुली सी सारा काम करे सै। अर तेरी चाची है ना, पाणी का गिलास भी ना ठांदी, अर मैं इसका बर्तन मांजे जाऊं आगे रै। शर्म भाज गई बेटा तेरी तो। तो मैं फिर कह भी ना, ना आप मांज लेगी। उन्हें कुत्ते चाटो, शेर चाटो, गिद्दड़ चाटो, कोई चाटो आए कुत्ते ने फिर। हाँ, ठीक कह सै बेटा, इसका मतलब तेरे बस की कोनी वा, है ना? बस की तो माँ मैं ना होंदा, मारूंगा, रोगी और पंचायत होंगी, तलाकनामे होंगे, भाजेगी, घर वाले इकट्ठे होंगे, देश तमाशा देखेगा। इसमें बस का ना, बस का क्या होता? मारण की तो कोनी कहंदी बेटा, आराम तै भी समझा सके है। तो मैं बोलूँ, फिर मेरे स्यामी बोलेगी, फिर उसकी बात सुने जाऊँ। ठीक सै भाई बेटा, कर लिया करूंगी भाई, मैं कर लिया करूंगी। करने की नहीं कहना, मैं तो बोल लेना ना, आप कर लेना, तेरा काम है, तेरा घर सै, तेरा जी करे जब कर लिए बेबे, बात खत्म। क्यों झगड़ा कर दूं? छोटी छोटी कोठड़ी सै, इतना बड़ा महल कोनी थारा तो, के के बोला हुआ? बता, रसोई में सिंक लाग रही है भाई, उसमें मांज ले। माँ, वाए बात कहने ला रहा हूँ, मत ना इंटरेस्ट ले, कड़े के करे, वो आग लगाओ, उसका घर है, किम्मे करो, कड़े करो। भाई, इतना जोड़ जोड़ के नहीं इकट्ठा करया, न्यू बर्बाद होंदा तो कोनी देख्या जा बेटा। तो फिर तलवार ले लो, नाड़ तार दो एक दूसरी की, ले। हाँ, ये एक बैठक में ला लो, एक भीतर ला लो। ठीक है बेटा। तो तेरा, क्या करा माई? तेरा कसूर कोनी, मेरी किस्मत का कसूर। ठीक सै। ठीक सै माई, तुम्हारे ठीक सै, कोई बात ना। हो जाएगी। माँ मर गया दोनों बड़े। हाँ, कोई बात ना बेटा, ठीक सै, कर ले, मैं कर लूँ बेटा, आपे मांज लूंगी मैं। माँ, माँ। हाँ बेटा। उस नीलम का तो ब्लाउज ल्या दो मेरे, मैं जाऊंगी आज सांझ ने। कित जाएगी तू आज? गांव जाऊंगी। भाई ने बोला, बेबे आज आ जाऊंगा, फिर मन्ने एक दो दिन टेम कोन्या। टेम कोनी, एक महीना पड़ा है ब्याह का। मन्ने बेरा माँ, तेरे तो घणा बेरा होगा कि एक महीना पड़ा है। तो वरना 10 दिन पहले चली जाइए। के बात माँ, उन दर्शन देण जाणे हैं के? उनके थोड़ा बहुत जाके काम में हाथ कोन बटवाऊं, और काम कोनी हो, भाण बेटियां के सौ काम हो ब्याह में। हाँ, अगर आड़े तो धरती मूधी मारे है, काम तै डरदी तो जावे सै, उड़ै करेगी तू काम। काम तै डरती क्यों जाऊं, काम करा कौन है फिर? करे कौन सै? जिसा करे है ना, उसा मेरा जी जाण है, रहण दे। मैं तन्नू बूझण कोनी आई, मैं जाऊं ना जाऊं, मैं आप तै कहण आई हूँ, मेरे ब्लाउज ल्या दो, मैं जाऊंगी। अच्छा, हाँ। मन्ने बताण आई सै, हाँ। है ना? तो कोन जाणा। अर कोन ल्यांदी ब्लाउज। के बात, थमने 10 दिन पहले जाण दूंगी, इससे पहले कोन जाण दूं। थमने नू लागा, थम नाटोगे अर मैं मान जाएगी, कोन जाऊं। न्यू तो मन्ने बेरा है, खप्पर भरणी है तू। क्यों अपनी बेइज्जती भी करवाओ, जाके ब्लाउज ल्या दो। तन्ने तो कहा जा तू लिया, मैं तो कोन ल्याऊं। सुनो के, एक बार रही हो। के बात होगी? के बिजली पड़ गई? के बिजली पड़े थी? थारे तै बूझी थी मन्ने या बात। अब उसका भाई का जोर तै मारो, टक्कर लागू दीवार में जाके। मार दूं ना, तो बोले कोनी रे। मन्ने थारे तै बूझी थी नी या बात, गाम जाऊंगी, महीना भर है ब्याह का। तेरी माँ का के दिक्कत हो रही है? के खुद खुद की रोटी भी कोन बने? देख ले माँ, मैं कर लूंगा काम थोड़ा बहुत। हाँ, कर लिया बेटा, सवेरे ड्यूटी जागा, काम करेगा। थारी कड़े जरूरत पड़ गई काम करण की? तो एक तो ब्याह में जाके बैठे को डासन घाल गया एक महीने पहले, तो कौन करेगा? तो थारी रोटी और माँ की रोटी है बस। माँ की जबान भी तो हाल है इतनी फास्ट, हाथ भी हाल जाएंगे। वो तो अपनी भी हाल है उसकी। तो कोई ना, काम भी करूँ मैं। ना तो अपने घर में डांगर ढोर का काम और ना खेत बाड़ी का काम, है ना, उससे भी जोर पड़ रहा है बस। फिर थारे किस बात का जोर आ रहा है? सब काम में कौन तो, किस बात का जोर आ रहा है? जोर आ रहा है, काम तो इतना है घर में, करनी है चाहिए तो, लेकिन करना कोन है तन्ने। कहना के चाहो या माँ? न्यू कहना चाहूँ बेटा, इब्बे कोन जाणा। अरे वो परवीन की बहू कदे जा है, वा भी तो जांदी होगी ब्याह में। वा तो मेरे तै 3 दिन पहले न्यू कह थी कि मैं जाऊंगी, इबने तो जा ली होगी वा तो। कित्ते कोन गई वा, सवेरे गोबर गेरदी मन्ने देखी, मेरे गेल्या बाड़े में ना। चली जागी, ना गई होगी तो मेरी गेल्या खसिया ना लगाओ माँ, बस। माँ, मत कहा कर ना, पड़ी रहने दे, ज्यादा ज्यादा उधर है। तू तो बोले है ना रिंगटे, उसके बेटे बहुआं ने देख ले, आगे खड़े नाचे सै। थारे तै बढ़िया तो वो दोनों अच्छे सै। यही बात, यही बात, इस्से बात तै मन्ने दिक्कत है। माँ। दिन में 70 बार कहे है या बात, अक थारे तै बढ़िया वे, थारे तै बढ़िया वे, के ना मिलता इस घर में? तो बढ़िया है, तो बढ़िया है, कहे जांगे। तो फिर क्यों पड़ी है उरे? इसतै आच्छा तो होंदा ए मर जांदा, सब रह जांदा आज। माँ, वो घणे बढ़िया ना, ठीक सै, हम चले जावां उड़ै, उन्हां आड़ै भेज द्यां। भेज द्यां सां। बढ़िया सेवा पाणी करवाइए। अरे मेरी पैर गेर दी सै, उनकी गेर क्या होगा तू? बढ़िया सेवा पाणी करवाइए उन बेटा बहुआं पे। ये काम सै तो हमने तो। हाँ तो जा। हाँ, फिर चले जावांगे, वो तो सारी हाण बड़ाई करे जा हमारी। अरे थारी भी बड़ाई करे जा ना, तो अगली गू खाणी है भाई। हाँ, सही। ठीक है। मेरी तो छाती भर राखी है, राध गेर राखी है मेरी छाती में तमने। तो कसार तो तन्ने भी ना घाल राखी, कदे न्यू छोड़ रही हो तू। ना घाल राख्या ना, तो बेटा तल्ला रे ले, माँ तो धांस कोन देवे। हाँ, ना देवे, फिर हमने धांस चाहिए भी कोन्या। हाँ, ना चाहिए तो फिर क्या था? पटमेली तार रहे हो। पटमेली तन्ने तार राखी है। उनकै जाओ तुम, किते बाहर चल जाओ ना। म्हारा जी तो जी करेगा उड़ै रहवांगे। अरे तो रोके कौन है तमने? बाबू तू घणी मेर ना लेवे। मेर की के बात होती? सीधा मारूंगी उल्टे हाथ का, मर जाएगा, न्यू कहेगा के होई? समझ गया? मेरे तो मारे देगी। हाँ। बाबू तन्ने समझानी चाहिए मेरी माँ। के समझाऊं? अक बहू ने सुधर रखा करे। अच्छा, बहू ने उठ ठा राखी है, वा कौन? हाँ, बहू ने उठ ठा राखी है। तब बहू कदे मेरी माँ भी होगी, मेरी माँ ने भी ठाई थी के? अरे, हमने तो इतनी अतमाठी खिंडाई है कोन्या, दगड़ दगड़ काम करया करते। जोड़ बर तेरी बहू उठे है ना, उस टाइम तो बेटा खेत में जा लिया करती। हाँ, वो तो कहता क्यों ना? इन्हें बेरा कोनी के, और जोड़ न्यू ही हो गया यो। बेसुरा, बेलखणा, एक औलाद होई, वा भी बेकार होई, कड़े बेकार सौदा किते का। ये बेरा मन्ने कर्मा में न्यू लिख राखी थी, इसतै तो छोरी हो जाए, ब्याह की। कर्म तो तन्ने बना राखे हैं बाबू, ठीक सै। हमने क्या तो बना रखे हैं भाई? हाँ, मेरे तो तू मारण भाजेगी। नहीं, हमने तेरे कर्मा के कर दिया रे, हैं? तेरा बस का तो आपकी में कोन्या। क्या ते? म्हारे सर पर चढ़। मैं काम करदा ना, और के मैं करदा ना, न्यू बता दे। मैं ना करता। हाँ, ना करदा तो बस। जीरो। बस तो फिर जीरो हूँ। ठीक है। ठीक सै। हाँ। हाँ, फिर हम तो चले जावांगे। अरे फिर तू न्यू बता। पीले चावल दो, तुम पीले चावल दोगे जब हम जावांगे। ऐसा करण आला होता नहीं हो, तो ये सारी बात होवे, घर बस जाए। अरे दे या पपैये से मुंह वाली बेकार कुंडली मार के बैठी अड़े। या, हाँ। ये बात हुई। नहीं, आ गए। आ जाओ, आ जाओ। आगे के बात होगी? हाँ, तो आ जाएंगे। थारी ये चर्चा चाल रही थी बे। हाँ, हमारी इन्हें की चाल लगी, बस। हाँ। ले जाओ भाई इन्हें, थारे घर ने। ले जाओ थोड़ा, हम तो खुद अड़ाए हाँ। सही करया, तम आड़े रहो और हम उड़े रवांगे। जा। रहना पड़ेगा, हमारी तो मजबूरी होगी। के बेरा के घोल के प्या रख्या था हमने दोनों लोग लुगाइयां ने। 24 घंटे उस बुड्ढी के मुंह पर थारा नाम रह जा है। तो इसके मुंह पर भी थारा ही नाम रह रहा है। ठीक है, तो इनका न्यू हो रही है, हाय कुलदीप, हाय प्रिया, हाँ, हाय कुलदीप। तो कुलदीप प्रिया गुण आले हैं, जो धोरी है इनके मुंह पे। हाँ, वो तो देख लें कितने गुण सैं। अरे इनकी तो क्या है कि भी ओड़ ना हो थारे पे, ठीक है, इसा लायक बर छोरा और इसी लायक बहू दीवा लेकर ढूंढा ना जब भी को पावा ना। तन्ने टोली है ना? मेरे तो सह कदे तय। हाँ, फिर कदे तो राख इन्ने। हाँ, तो राख लूंगी। ठीक है, देख रहे हैं कई एक दिन रखेगी। हाँ, तो तू जा, तू। म्हारी तो माँ ज्ञान है। अरे तू न्यू बता दिए, तू कई एक दिन डटेगा उड़े, कुत्ते। दे दे ज्ञान घणा ले ली उसते। बेकार है। अरे भाई। बैठ जाओ। के बात होगी? बात के, मैंने ब्याह में जाण की कह दिया। हाँ। एक महीना रह, चली जाऊं माँ। न्यू बोली, इतने दिन पहले कौन जा रहा है? 10 दिन पहले चली जी। अरे कद जागी फिर? ब्याह हो लेगा जब भेज जाएगी, हैं? अरे बहू इन्हें तो लेण लेण का मतलब है, आंदी है बैग खुला के बैठ जाएगी, अगला मेरी तीर दे पहले। अरे बहू, बहू 10 दिन पहले जावे, महीना पहले जावे, छोरियां की रौनक होया कर आगे। सोचा ठीक है। पड़े, ठीक है। हाँ। बताओ, उसने अक्कल कोनी, उसने मोटे दिमाग की ना, वा बुढ़ी ढैंड हो रही वा। मरना तो मेरा होया काकी, किसने कहूँ? माँ ने कहूँ तो मर गया, इसने कहूँ तो। मैं तो समझा ली बतेरी, न्यू बोली जाओ तम, उड़े जाए कर दो। वह देखो कितने बढ़िया आत्मा उनने लिया, देखी जाए म्हारी तो। कोई ना बेटा, जब जिसा टूट्या है फूट्या है, थारा घर है, आराम तै रहो। और उनका तो मन्ने बेरा है जनावरां का, छाती में राध गेर देंगे। दो ही दिन में आ लेगी थारी माँ, अक म्हारे बेटे और म्हारी बहू दे दो। मन्ने बेरा है मार लिया का। जिस हिसाब तै उनकी बड़ाई करा है, उस हिसाब तै तो हमने लेणा आवा कोन्या। बावली बात करे बेटी, म्हारे आला ना मैं जाणू हूँ। बोल्या, वो कह्या करे ना, अक उसके माँ ने वो ही जाणे, तो उसने मैं जाणू हूँ। इतना खप्पर भरणा सै, अक खून के आंसू निरवा दे, मेरा नाम बदल दिए। अरे सेवा उसका बोकड़ा। तम क्यों चिंता करो हो, आड़े रहो ना बड़ा आराम से। अरे आड़े रह बेटी, कोई दिक्कत वाली बात ना है। बनाओ और खाओ। पता नहीं क्या करे, जेठ का और पेट का। बस। हैं? वो तो तेरी माँ के भाई पट्टी ना बंधी थी किस तरिया की, ना तो बेटा तो तू भी मेरा ही है। सही बात है काकी। ठीक सै, उसका भी नखरा ढीला हो जाएगा और म्हारे लगा भी हो जाए जो गया। के नखरा ढीला करेगी वा, हैं? वो लोग जिया करता, जब उसकी कदर करी ना, इब छोरे की कदर करती ना। वा एकली रह के राजी सै, कै वा इन्नै रख के राजी सै, रख लेगी, कोई बात ना। हाँ, कर ले बेटी। कर ले बेटा। पहले तो चाह बना ले एक घूंट, ताती ताती चाह पीवांगे। और दूध में गेर दे पत्ती, देखी जागी, नाश हो लिया तो सवा सत्यानाश सही। नाश तो लिया, 1 किलो मूंगफली और सही। ओहो, सही, सही हो गया, तू आ गया, ईब जी लगेगा। हाँ। एक तू क्यां तै धरया गया, जा बैठक में। के ले आऊं बैठक में, तो न्यू बता दे फिर मैं ठा के। ले, अणसुच्चा है तेरा काका। जा तू, तेरे थ्यावस कोनी मेरा। ताई। हाँ बेटा, आ गए। राम राम ताई। राम राम बेटा। राम राम बेटा, सदा सुहागण रह। बैठ जा। जा लिए के थारे? जा लिए। बढ़िया है, बेरा लग जाएगा तेरी माँ नै भी। बेरा नी सै के घोट के प्या राख्या। घोट के? बेरा मैं कहूँ हूँ, नाक के चणे चुबा देना वा, तो मन्नै कह दिए तू, बोली बेटी। सारा दिन प्रिया, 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 प्रिया राख्या कर। हाँ, बस तो ही बेरा लग जाएगा, प्रिया के करे अर के नी। ताई, वो किसे नै सही कही है, दूसरे की थाली में घी घणा लाग्या करे। पर मेरी माँ है ना, मेरी माँ इतनी ऊत लुगाई है, जै नी उसनै सूली पे चढ़ा दे, तो मन्नै कह दिए। उसनै नी, गैल तेरे बाबू नै भी चढ़ा देगी वा। एक दिन भी तेरा बाबू वो है ना, आके न्यू कहेगा, "प्रिया रोटी दे," जै रोटी दे दे, तो मन्नै कह दिए बेटा। अरे या आगे आगे सारा काम करया करती, पूरा दिन फर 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 फर, फिरकी बनाई रहा करती इसकी। मैं तो कहूँ थी या बात, उनकै सुहाण कोनी थी इस बात की। ताई बस, मन्नै तो आज तू ए माँ मान ली, तू ए माँ है मेरी। बस तो आड़े रहो कुकरे भी। हाँ। खाओ पियो और अपना जिसा हो काम करो बस। जिसा हो नी, सारा करांगे। हाँ करो बेटा। ठीक है। बेरा लाग जाएगा उननै भी उड़ै। बेटे की कमी कती महसूस नहीं होने दूं। बस मन्नै और के चाहिए? करूंगा। मन्नै और चाहिए के? बेटा चाहिए था, बहू चाहिए थी, वो आगी। हाँ। बेरा लग जाएगा। कान खोल के सुन ले। हाँ, उसनै है ना, जागी भजनां में सारा धंधा नी पड़ा पा जा। देखिए आंदे बरड़ाटे करेगी फिर। ताई नै कोई भी काम का हाथ नहीं लाने देगी, सारा काम तू करेगी। ना, मैं तो अपने आप ही कर लूंगी। बांट के कर लेंगे, के बात है, ये भी तो सारा धंधा पीटू थी। क्यों कर लेगी? मैं अपने आप कर लूंगी। यार, ही रे, सारा काम करेगी। ना, सारा करेगी तो मन्नै कोई दिक्कत कोनी, और थोड़ा घणा सारा मैं लगवा दूंगी, घेर का मैं कराया करूंगी। वा तेरी मर्जी है ताई। हाँ। ठीक है। चिंता ना करे बस तो तू, उसनै भी देख, बेरा लागेगा, वा के कह थी, अक बिले उड़ै प्रिया सारा धंधा पीटै है, ये बेरा लग जाएगा। कोई ना। बेटा का भी बेरा लग, बना ले। चाय बना के ना ले आवे, एक काम कर ले, आलू उबाल ले, आलू के परांठे बना ले, अर गैल चाय बना लिए। हाँ, ठीक सै। खा लेंगे, सवेर का टूक भी ना खा रख्या। जाण दे पड़ोसियां ती मैं के। ब्याह में जांगी। आलू के परांठे बने हैं। ना, या भी तो बहू सै, इनका भी तो उड़ै ब्याह है, ब्याह तो इनका भी सै उड़ै, पीहर तो इसका भी होगा। महीना पहले जांगी। दोनों सगी बाहण लग गई। हाँ, काके ताऊआं की तो सै, फेर न्यू लगदी कोनी ना। एक बात है। के फर्क हो जा है, सगी हो जा है। सगी बरगी सै, जिद्दे ब्याह के ल्याए थे, हमने के बेरा था इसी दोनों में। हाँ, तो इसी लिकड़ेगी वा ब्याह की ना। अरे या तो कती मनी कोई इतनी देवता, कुछ भी ना बोल्या करती, थप्पड़ भी मार दिया करती मेरी माँ। इन्नै कही सै रीति ब्याह में जाण की। हाँ, इसने तो कोई जिकरा छेड़्या ना सै, ब्याह में जाऊंगी कि ना जाऊंगी। मैंने न्यू कही थी, बेटा, 10 दिन पहले चले जाइयो। ओ भी सर पर चढ़ गया कुलदीप भी, माँ जाण दे। ठीक सै बेटा। ठीक। कहूँ तो न्यू कहा, किस किस नै कहूँ, तन्नै कहूँ तो तू सिर पै आवै सै, उन्नै कहूँ तो वा सिर पै आवै सै। मैं कोई ना बेटा, ताई चाची के लियो ठाठ, वा भेज देगी एक महीना पहले। मेरा बाबू रहा, किसी दिन का भी कोन्या, ठीक है। भेज देगा वो भी। इतनी मेर लेवै है, मन्नै रांड का गुलाम बतावै है, इतनी मेर लेवै है मेरी माँ की, कोई भी हद नहीं। अपने बालकां नै कोई घर तै काढ्या करै के, न्यू धक्के मरवा दिए मेरी माँ धोरै। तेरा चाचा जी आया करदा ना बेटा, न्यू का आगे खड़ी रहा करदी सारी चीजां में। अर तेरी दादी है ना, हमने सूखा पाणी कोनी पीण दिया करदी। बता, घर का भी सारा काम नुए पड़ा है। ताई। हाँ। के बात, घर का काम ना करा? घर का काम ना करया? मैं घेर का सारा करी आई। फिर कर ले, घणा टाइम पड़ा है बेटी। क्यों, मेरै लिख राखी है ताई? क्यां तै? और घेर का करी आई सारा। बहू काम ए करण की हो सै। तो फिर थोड़ा बहुत तू हिला देती ताई। तू हिला देती? तेरे तै तो अच्छी फिर मेरी ए बहू बढ़िया थी। तो ताई इसे तो हाथ पैर चालै है तेरे, कती एंड थोड़ी हो रहा है तेरा, माड़ा मोटा तो कर दे वर। एक काम कर, भीतर बेड बिछ रहा है और सो जा जाके ना। ताई उल्टी बात ना करा करे, मन्नै प्यार तै कही है, थोड़ा बहुत कर ले वर काम घर का। 3 साल हो गए मेरे बेटे के ब्याह नै, मन्नै घर का काम में हाथ भी ना लाया। फिर के हो गया ताई, थोड़ा मोटा तो करे लिया करे। के बात है? और जब छोड़े रखा सारा काम बेटा मन्नै। तो वा तेरी गलती है ना, तन्ने काम छोड़ रखा है, इसमें म्हारी गलती थोड़ी है। अच्छा, ये मैं काम करूँ थारा आगे? चल ठीक सै, छोड़ इन बातां तै। हाँ। 10 एक हजार रुपये दे दे। क्या? लत्ते ल्याणे हैं। हाँ, 10 एक हजार रुपये, क्यां के 10,000 रुपये? के बात है? एक आधा सूट मन्ने भी ल्याणा है, मेरे भी पट्टे पड़े हैं। रुक तो जा, इसने दे तो लेण दे कुकन्नी। कोनी मेरे धोरै रपिये रपिये। के बात है, उस दिन तो बड़ा बेटा, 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 बेटा करे थी, आज तेरे धोरै रपिये कोन्या? तो न्यू छाती फूकोगे ना तो चवन्नी भी ना है। कौन सी छाती फूक? और फुकड़े लाग रहे हो तम। के छाती फूक दी ताई? काम का भी टोला ना लगाया करता, ठीक सै? हाथ भी ना लगाया करता काम के। जब तो या करया करती, मेरी माँ करया करती। हाँ, ठीक सै। जब तेरी माँ बहुत बड़ाई करया करती तेरी, है ना? अब बड़ाई तो तन्ने भी खूब करी है कुलदीप की। करी है तो काम भी करया कर। बढ़िया होंदी ना, बड़े बहू बेटा ना राखती। तो इतनी बढ़िया तेरी माँ भी होंदी ना, तू भी उड़ै रहंदा। अब हम तो तां भी लिकड़ के कोनी आंदे। तेरे छोरे बहू ना रहने। हाँ, मेरे बेटे बहू आंता ते हाथ पकड़ के कोनी काढ़े। हाथ पकड़ के काढ़े हैं, वे गए थे हमारे घरां, ठीक है, उनने बणती में सीख लगाई है। क्यों लिकड़े फिर ताम? ताम गोबर खाओ थे। फिर तन्ने अपने बहू बेटे क्यों काढ़े थे? मन्ने काढ़े कोनी, म्हारे बाळकां का तो फतूर था, जात गए, काकी, काकी हो। भी ना तारा हो। फतूर इब तार दूंगी मैं, इब ले आऊंगी मेरे बहू बेटे नै। के दूर चले गए? लिया। ले आऊंगी, आप ले आऊंगी मैं। हाँ, लिया तै। म्हारे भी माँ बाप बाट देखते होंगे। तो जाओ, लिकड़ो, अपना काम करो। हाँ, तो लिया ये तै। हाँ, जा, जा। इसी चमटी सी देखी कोनी है। सपोर्ट लग गया ना? इसका जाड़ पीसण की कोई जरूरत ना है, अपनी बहू कान पीसिए ये जाड़। घणा नहीं बोल रहा छोरा। हाँ, मैं तो घणा बोलूं हूँ, तू तो दोनों कसर घाल रही है। अपना काम कर ले। अपने ढूंढ ले। हमने जरूरत भी ना है, जा गाड़ दे। हरामजादा। इसतै अच्छे तो मेरे बहू बेटे अच्छे थे। सही कही है किसे ने, दूसरे की थाली में घी घणा लागै सै। खामखा का फतूर था मेरा। ले आऊंगी जाके मैं तो। के बर कह ली रांड ताई कि मैं दिमाग में कोनी आवे, ये कबाड़ ने बेदर कित मर गई। के कह था? के कहूँ था? मैं न्यू कहूँ, यो कबाड़िया ताई दिया वहाँ, दो अन्य आ जाएंगे, ऊपर तो त्योहार आवै सै, ले जाणे कोन दे, इतना कबाड़ पड़या है यो। पागल है के तू? फांसी खाओगी इस गेली? फांसी खाण का के मतलब हो गया? तो? खेत में बाड़ कर देंगे और करंट का तार छोड़ देंगे, रानी डांगर भीतर ना बड़ेंगे। हाँ, डांगर और मरवा दे लोगां के, फांसी लाग जाएगी। कुछ भी रेट ना दे ये कबाड़ी आले। हैं, इसतै महंगा तो तू बिक जाएगा, इनका तो किमे भी कोना करे। मेला लागे है कोई आदमी, हाँ, बेचा मन्ने फिर। हाँ, तो दी आऊंगी, वो तो बाद की बात है। फुटकट करके इनका ना देखा है, ये माफ कर दूंगी, करने होंगे जब। ए भगवान। तेरा के मैं राह में खूंड रहा, खाट का लगाड़ा है। अब तो खाट भी घल जा और भी काम हो जाए। देखिए, सारे आंगण में के कर रखा तने? मेरी बात सुन, घर उधेड़या था, ठीक सै, म्हारा सामान है यो। हम अपने सामान ना चाहे आंगण में धरां, चाहे ओबरे में धरां, म्हारी मर्जी, हम अपनी मर्जी के मालिक आप सां। मैं ऊपर तो पड़ा था कि राम रहे, हैं? तू तो या कित्ते मरना चाहे, सच्ची बताऊं, कई बार तो न्यू चिंता हो है, तू आया कड़े तै? धरती पे आया हूँ, मेरी माँ ने पैदा करया था। तू कित तै आई थी अड़े? अलज पलज है जब तू तो, अलज पलज सौदा खाया तेरी माँ ने। हाँ, क्या बात है। तन्ने के खाया था, नू बता दे ने। देख ले। मन्ने तो किम्मे ना खाया। के खो दिया? अरे वो 2000 रुपये थे, वो धर के भूल गई मैं तो। ए भगवान, खा लिए इस लुगाई ने भाई। इब कित देखूं? देख ले, टोह ले। देख कितना कबाड़ पड़ा है, कितने कितने लुकोए होंगे। मेरे किम्मे कोनी, बीड़ी बीड़ी है। नहीं, फिर किधर दी? वो तेरे काम की कोनी। अरे गुदड़े तले दाब रखे होंगे, देख ले। सच्ची। ये बेवकूफ लुगाई कितने पलपड़ी बेरा ने। इस तरह ढक के रखे जान तो काटते। ठीक है बेटी। किम्मे ना, लत्ते के रखे हैं इसमें, एक बार धो लियूं हूँ। ए बावली, हाथ तो धो ले, मशीन तो क्या धोवै है? हाथ तो कुकर धो लियो, थारे बेटे के भी हैं, बाबू के भी हैं, थारे भी हैं, मेरे फिर के हो गया? तसले में गेर सरफ और मार दे कुटकी। काकी, सारा दिन काम करूँ घर का, हाथ तो धोने की हिम्मत कोनी मेरी। ए, सुन, देख, मशीन में म्हारा मीटर बाहर लाग रहा है, रीडिंग आवेंगी, रुपया आवा 4500, ठीक है? तो वो तो कितना भरांगे? कितने भी आओ, जो मशीन का काम हो तो मशीन ही कराएगी। ना, म्हारा तो बस दिखाण दिखाण ती है मशीन, म्हारा तो वाह ना, हाथे धो के गेर दिया करती, और ओड़ बरती ते सूख जाया करते लत्ते। उसकी ओड़ कोनी हो तो काकी, मेरे पहले और पर नटो दौड़ जा। मैंने कहूँ अपने लत्ते ने तसले में घाल के और धो ले बेटी। काकी, जिद्दी वाली कौन सी बात, मेरा कोनी हाथा में इतना सत। अगर हाथ तो लत्ते धो लूंगी, छोड़ दो। सारे कामां में तेरा सत लिकड़ गया बाणे। वो कहूँ वो ना होता, वो कहूँ वो ना होता। काम हो जाए ना घर का। नहीं, वो किमे होणा हमारा कोनी होता। जो तू कहो है काम हो जाए, उसने काम होणा कोना कहा करते, टाइम पास कहा करें। काकी देख, मेरी गैल लड़ाई ना करे तू, ले परे नै। लत्ते तो धोण दे काकी। आज पाछे है ना, प्यार तो समझा दी है, लत्ते धोएंगे ना तो तसले में धोएंगे, मशीन का कोई काम नहीं। और आज पाछे है ना वो प्रेस, प्रेस नहीं करनी, मतलब। पर थारे बेटे तो ऑफिस में बिना प्रेस के लत्ते पहरे बिना ना जाते। बेबे, इस घर के रूल रेगुलेशन है ना मेरे। हाँ भाई, तुम तो दोनों धणी बीर मारोगे मने, हैं? न्यू करया करे कोई पाछे तै आके नै बोल्या काकी। लत्ते धोण तो नाटै ही मशीन में, हाथ तै किस तरह धोऊं? सारी बात सुन ली मन्नै, मैं वाए कहूँ हूँ, ये क्यांतर बनाई है फिर काकी, न्यू बता, जै नहीं यूज में लेणी तो। भाई, या बहू ल्याई थी, ठीक है, हम अपने घर तै ना ल्या रही। फिर क्यों लेनी थी तो? नाट जाओ, अगले घर पे लगवा दिया। मैं तो नाट गई थी, मैं सारे सामान नै नाट गई थी, मैं बालक बालक सूं, पात्तर दे दियो। ओए कोन दे काकी, माथा में कोनी फूट रही। ये लत्ते धो लेण दो, आओ आगै नै। मेरी बात सुन बेबे, जब तुमने न्यू लत्ते धोणे हैं ना, न्यू मेरा नाश करणा है, तो बेबे फिर अपने घरां जाके कर लियो, ठीक है? म्हारा घर ए ठीक था? म्हारी माँ तो नू भी ना कहा करती, कद तू लत्ते धो रही है, कुण से टाइम धो रही है, जबकि माँ के तो मैं धोया भी ना करती, आपके तो आप ए धोया करती वा। अम्बे। फिर? और मेरे भी समझ में आई है या बात। अक ये दूर के ढोल है ना, ये सुहावणे हो हैं, खाण के और हो हैं, हाथी के दांत और दिखाण के और हो हैं, जो थारा हाल हो रहा है। कोई ना काकी, जब इतने भुंडे हाथ फिर रह के करांगे अपना घर। ना भाई, ऊं रहो, थारा घर है, पर देखो, इसा बस, बस काकी, बस। इतनी बात मान। दिख गया म्हारा घर, दिख गया तेरे में म्हारे खातर अपनापन। हाँ। ले आगे तेरे से पात्तर, आजा, छोड़। क्यों खामखा दिमाग खराब करा इनका भी, अपना भी। अरे, कुत्ते, क्यां तै गए थे मन्नै छोड़ के ना, हैं? अरे सारे घर की इसी तिसी कर दी तमने, उड़ै जाके थारा जी लग गया? माँ, तन्नै दाऊं बेरा है, तेरे बिना 1 मिनट भी जी ना लागे। ठीक, अर हम तो दोनों कदी पागल हो गए थे उड़ै जाके नै। अर माँ, तन्नै दाऊं बेरा है, वा ज्ञान कितनी बेकार लुगाई है। 1 मिनट भी घर नै खुला छोड़ के ना जाया करती। खाण पीण नै भी तरस गए थे। अर मेरी माँ तो न्यू खुले द्वार छोड़ दिया करती, किम्मे खाओ, बता क्यूकर जी लागे उड़ै। फिर? देखियो पेट घट गया नै। और घट गया यो तो। हाँ। और या भी सूखी गी जमा। सूखी गई। सासू बिना जी लाग गया इसका। हैं? दो चार बात कह दी तो के जुल्म हो गए थे? बड्डी लुगाई थी, बता। हाँ, अरे भाई, वो ज्ञान यार बुढ़ी कोन्या, इसके तो बालक भी बेकार हैं। और क्या? हैं? देखिए। बेकार। ये सारा काम करेगी, ठीक सै? ठीक है, कोई ना, कर लूंगी। आप पे करना है तन्नै। हाँ, हाँ, माँ, मैं अपने आप कर लूंगी। जुकर पहले करया करती न्यू है। हाँ, ठीक सै। और मैं भी आज पाछै किम्मे ना कहूँ। अपने बहू बेटे तो अपने हो हैं, और अपने माँ बाप अपने हो हैं। ठीक सै, ये तो उनका। ठीक सै, घोट दे। बना के ल्याऊँ हूँ। मेरा बाबू किधर है? अरे चल जाण दे ना, आजा। पेट पै हाथ फेरा, खाए पाछै।